त एदे संगवारी हो, हमन आ गे हन रानी दीदी मन के घर ले, छोटी के घर। आज हमर इहाँ खइहा पिहा कहिके एदे पूरा अपन जीजा बर, मतलब मोर बर, सिर्फ तोर बर। पूरा तैयारी चलत, पूड़ी अउ चिकन लेके आइस हे मनोज ह। पूड़ी अउ एती बर चिकन लेके आइस कहे हंव वो। अच्छा, अभी तो लइका देखा दे। ए हर तो बूता करत हे, ही है तो मैं ना, है ना बेटा? वो व्यस्त है बहुत अभी। ए देखा है, ओमा के पानी ला एदे तावा म चीला बनाही है। एती बर नानू ह बेल बेल के देवत हे। नहीं कटवा। पूड़ी अउ चिकन खाबो अउ चावल भी खाबो, हम तो सब खाबो रे भाई। अरे हो, हमन ह जाथन पिकनिक म। पहली मैं ह अपन कॉलेज गे हव, कॉलेज ले फिर अपन रिजल्ट लिए हव। अउ जब तक ओमन ह सब, मतलब, पूड़ी, सब्जी, चावल सब बना के रखे रहिस हे, ओखर बाद फिर आए हन। अउ आए हन, ओखर बाद फिर हमन आए हन अभी भैया के कॉलेज, एदे भैया के रिजल्ट लेहे बर। त तुहर मामा गे हे अंदर लेहे बर, अउ मैं, रानी अउ ओती बर परी, तीनों झन एमेर वेट करत हन, है ना, बाहर म। त ए है भैया के कॉलेज, है ना, अउ अभी गे हवय अउ आही ओखर बाद। तो संगवारी हो, हमन ह गे रहेन भैया कॉलेज, तो वहाँ से आए हन, लेकिन रिजल्ट नहीं मिलिस हे। हाँ, त अब हमन ह जात हन सतरंगा। त अभी एमेर कुछ कुछ खरीदत हवय, कुरकुरे वगैरह दे। हाँ, तो चला, अब चलथन सीधा सतरंगा मिलबो, काहे के अब थोड़ा दूर है बहुत, देखा लिए। संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गेन सतरंगा। ए दे, एती बर भी हेवय, अउ ओती बर हेवय गार्डन वगैरह, है ना? तो चला, अब चलथन, पहली खाए पिए के व्यवस्था ल बनाथन, ओखर बाद फिर। त भूख लगे, सुबह से कुछ खाए पिए नहीं आता। देखो, माई पिल्ला। तो संगवारी हो, देखा, पूरा पानी ही पानी, जलमग्न दिखत हवय। खुड़िया डैम ले बहुत बड़े हे संगवारी हो, इहाँ के जेन डैम हे सतरंगा, इहों भी नौका विहार होवत हे। अउ ए हरे महादेव पहाड़ बोलथे एला। इहाँ दे लइका मन। त संगवारी हो, एहर बांध नो हे कहाथे, मनोज बताथे, पूरा नदी हरे। अभी तक कोनो जगह सही बहुत देखे हंव, नहीं बंधा हे। बांध नहीं बंधे अभी तक। है ना? एक ओ मुड़ा ले पानी आवत हे, एक ए साइड ले, एक ओ साइड ले, अउ एक एती बर ले, अउ एक एती बर, एती बर, एती बर, एती बर, मतलब चार पांच जगह ले पूरा नदी बहत हे। अउ कहाँ ले आवत, कहाँ जावत हे, पता नहीं चलत हे, कहत हे मनोज ह। इतका बड़े नदी मैं पहली बार देखत हंव अभी। सब नदी के फैलाव रथे ना, ओकर टाइप होही। मतलब एक जगह आके रुक जाथे, अइसने टाइप। अब पहाड़ हे ना, त एखर कारण रुक गे हे। हाँ। संगवारी हो, ए मेर हवय हेलीपैड, जस्ट ए दे रास्ता के ही ऊपर हरे दे वाला, ए मेर हेलीपैड बने हे। अउ घाम सीधा पड़त हे, कोई जगह तो धूपे नहीं जावत ही है। जय राम दुनिया प्रणाम, साक्षात चढ़ गए एक डोंगा में। एक झन के 100 रुपया कहिथे, तेखर ले एक, दो, तीन, चार, पाँच, छः, 600 बच जाही हमन के, नहीं चढ़न डोंगा में। खाबो पीबो बहुत मस्त 600 के। मजा नहीं आया, मजा। डर लग, अकेला अकेला दबावत हे, देखत हस, आधा ल खाली कर दे रखा हो। गा, चार पाँच झन पिए नहीं मेरे। एक घूंट मार लो सच। नहीं, नहीं। धर तो जी। चला। एला भूख लगत हे, एला जल्दी खवावा। संगवारी हो, हमन आगे नहीं में खाना वाना खाए बर, तेती बर सब बहुत भीड़ हेवय, बहुत झन खात हे। एकर बाद अउ जो हे ना जगह, ओहू मन पूरा भीड़ हेवय, त हमन सोचत हन अब यही करा खा लेथन, ओकर बाद फिर घूमबो आराम से, है ना। अउ एती बर सब व्यवस्था जमात हेवय। लल्ला नहीं तन का, लल्ला नहीं खाना? खाबे का लल्ला? हमन ह ना एक ठो गलती करे ना, हमन चटाई नहीं लेके आहन बैठे बर, त अब देखबो स्काप उस्काप बिछा के बैठबो वही मन में। भुइयां बैठबो? तब शर्ट ला निकाल देना जी। बैठे। अउ छोटी जाथे अभी मुंह धोए जाही ओहा। नहाए नहीं आज, बस आए भर। मैं नहीं नहाए, कोई नहीं नहाए, हम सब। हाँ, मैं अउ परी बस नहाए हवन, अउ रानी नहाए, लला नहाए, अउ डुगू नहाए। काम करबे नहीं करत रही है। हाँ। लहसुन छीले हन। लहसुन छीलना बहुत बड़ी बात है। देखा, मैं बताता ना, हमन ह लहसुन छीले हवन अउ पूड़ी सेके हन, ओकर बाद फिर नहा धो के फिर कॉलेज गए, कॉलेज ले फिर रिजल्ट। हम कले के नहा डाले। हाँ, वो कले के नहा डाले कहते मनोज, बिजी रहिबो भाई, ते कले हम कले नहा डाले कहते। तो चला, अब बैठथन भाई हमन, अब बाद में मिलथन। त एदे संगवारी हो, आ गेन हमन ह, अउ हमन ह खाना खाए के तैयारी यही करत हन। भातो ले लाए रहेन, अउ देखा जी, देला खोल ना। एमा हे पुड़िया, गरमा गरम, अउ ओमा चिकन। एती बर सोए हे। तेल के साथ। चिकन। ए, यानी वही कलर का। बढ़िया गाना सुनाए वो नहीं लगे। खाना नहीं खा? हम लोग छोटे वाला बॉक्स लेके रहे ना, ना, बॉक्स। हमू मन डांस करत रहे। एदे संगवारी हो, सब झन मन निकल गए हे। पहली पूड़ी अउ सब्जी। एदे, पुनीत, कैसे लगा सब्जी ह? मस्त लगा। एती बर मनोज, एती लल्ला अउ डुग्गू अउ रानी, एती बर तुम्हर मामा, कटप्पा मामा। एती परी, मैं अउ छोटी, तीनों झन। एला ढक देथन जी। अरे हो, एदे हमन खाना वाना खा के सब चीज ला पैक कर डरे हन। अब एदे इमन पाउडर क्रीम लगा के। तुम्हर मामा बैठे हे, जल्दी घर जाबो बोलत हे। टाइम हो गए संगवारी हो, अभी 4 बज के 19 मिनट हो गए। सब ओती बर ओदे फोटो वोटो खिंचात हवय, ओती बर डोंगा हे संगवारी हो, नाव, ओमा चढ़ के सब सैर सपाटा करत हे पानी के। संगवारी हो, हमन के खाना पीना हो गए कंप्लीट। अब हमन जात हवन ओती बर गार्डन कती, देखबो, अगर थोड़ा सा रुकना होई तो रुकबो, नहीं तो फिर जाबो सीधा घर। अउ मोला मिल गे रहिसे मोर मौसी के बेटी, है ना, त ओकर मिले हवन, बात बात करे हन। अब जात हन, अब चलो आगे मिलबो आप मन से, ठीक है, वीडियो में बने रहिए। तो संगवारी हो, हमन आ गे हवन गार्डन करा, हाँ ना, एती बर गार्डन हे, अउ ओ साइड ना, का बोलथे ओला, नाव वाले हेवय, जेला मतलब नाव में बैठना है वो भी। चलो, तो मैं पानी पी लेथों पहली, फिलहाल पानी नहीं पियों, बहुत जोर से प्यास लगत हे। ये देख कर पानी, अब मैं दे बॉटल रख ली हूँ, तो फिर पी लेथों पानी पहले। ले भर गा, अउ धो के भरबे बढ़िया से। काहे के नंदिया के पानी भर भर के ला रहा तेखर ले। तेती बर एदे पानी भरत हे पुनीत ह, वो लेके आही बॉटल, मैं जात हूँ नीचे वहाँ पर। अब ठंडा भी स्टार्ट हो गए हवय, ठंडा लगे लगिस। त ओ दे बर ओ साइड हवय। चलो, चलो। ए, डोकरी के बाल खाते हैं, बुढ़ी बाल। कैंडी का। नहीं, बुढ़ी बाल। संगवारी हो, हमन फोटो वोटो खिंचा डाले ना, अब चला चलथन घर। तीनों बहिनी अउ खिंचवा ले रहा। आप मन से फिर कब? अभी सुबह के 7 बज के 36 मिनट हो गए हवय, अउ हमन कोरबा के पेट्रोल टंकी में नहीं पकड़ा थे, तब मैं तुहर मामा ला वाईफाई दिए हवा, ओ काहे के घर में रिचार्ज खत्म हो गए ना, तो ओती फोन पे करत हे, पेट्रोल डलवाथे त। तेखर ले अउ हमर साथ जाथे रानी ह, काबर कि रानी के रिजल्ट यहाँ नहीं मिलिस हे ना, त वहाँ बिलासपुर से लिही, तेखर बर हमरे साथ जाथे, फिर ओला रिजल्ट दिला देबो, फिर वो आ जाही शाम तक ट्रेन में। त चला, चलथन, रास्ता में मिलबो फिर आप। संगवारी हो, हमन पहुंच गए बिलासपुर, है ना, अउ एमे रुके हैं साई मंदिर में, काबर के भैया आथे ना, तो ओला ओकर रिजल्ट देना है, तेखर लिए अभी रुके हैं, वेट करत है ना, वो आही, ओकर बाद ओकर रिजल्ट देबो, तहन निकलबो। अभी एकर कॉलेज जाना है ना, एकर रिजल्ट लाए बर एकर कॉलेज जाना है, तो ओकर बाद फिर। संगवारी हो, अभी हमन आ गए हन कॉलेज, है ना, अउ बैठे हन, अभी टीचर नहीं आए था, वो आए ओकर बाद जाबो, तो फिर एकर रिजल्ट लेबो। हाँ, है ना बेटा? एकर बिलासपुर मिलती संगवारी हो, समझ आती। मोर बिलासपुर। हाँ, हाँ। हाँ ना, तोर मिल जाती तो तैं बने लेवत जा लेवत चल देते हैं। अब मोर है। गड़बड़ हो गया ना, उल्टा पुल्टा। चल, अब चलथन, तोहर मामा बुलात होथे।